तेरी हिम्मत किस तरह हुई रे? मेरा बाबू ने रोटियां खातर नाटण की? तेरा बाबू करवावैगा नाश। क्यों? हम नाट गए, दलिया इसे खातर ना बणाया सांझ नै, और के हम खावां हां? दलिया कोनी खावै सवेरे, सांझ नै खा ले बेचारा, सवेरे दो टिकड़े कोनी पोए जांदे भाभी तेरे पै। ये नखरे कोनी पूरे हो म्हारे पै, आई बात समझ में? तो घर में एक ही काम है के, जो सवेरे उठदे टिक्कड़ पाथण लाग जावां? के काम करे रे तू रे? हैं? खेत तक ले जांदा कोनी तमने, घर घर का भी कोनी बणै के? हाँ भाई, मेरी गलती होगी, मैं तन्नै बात बता दी, मैं तन्नै न्यू थोड़ी कही थी, बहुआं के ऊपर आंदे तू हाथ ठाइए। ये लुगाई आले काम करणा छोड़ दे, न्यून की नून लाण आला काम नै लुगाइयां नै शोभा देवै है, मर्द माणसां नै नहीं। मेरा बाबू के स्यामी बोलने की कोई जरूरत कोन्या है, के उल्टी सीधी बात लगा दी? और के तन्नै बहका के लेके आया रे यो? बहका के क्यों ल्याया है? जो हकीकत बात थी वा बताई है। क्यां की हकीकत है? हमने खा ली रोटी? एक बात बता। तम तो 3 बजे तक कोनी खाओ। फिर काम करदी पाई होंगी ना तन्नै। सवेरे पहली दही गेल्यां खा लेंदा, कितना सीला कालजा होवै रे। तेरी तो न्यू सोचै है, अक सांझ नै जो पो दिया ना, सवेरे भी उसे में काम चल जाएगा। बिना हाथापाई करे भी बात हो सकै है। ठीक सै प्रदीप? रोळा ना करे, ठीक सै भाई, कोई बात कोनी। बड़ा श्याणा ना बणै बाबू, ना से तू करवा रहा है। देखा ना, ये श्याणा बण के भी दिखावै है। जाके रोटी पो दे। इतनी दूर खेत में गया, उरै भैंसां नै पाणी पिया देंदा, ताकि हम रोटी पो ल्यां जाके नै। क्या है? थारा नौकर लाग रहे हो, सारी उम्र कमा लिया बेचारे। नौकर हम लाग रहे हां, हैं? वा बूढंगड़ तो मरगी, ई का छापा म्हारी छाती पर छोड़गी। ठीक सै रे, कोई पूवै नै जिद खा ल्यूंगा मैं तो, रोळा ना करो। मेरे कानी टेढ़ा टेढ़ा देखै मत ना, बहू पै पार चालती होगी, मेरे पै कोनी चालै। मैं टेढ़ा टेढ़ा कोनी देखता, मैं धरती दोनों नै समझाण लाग रहा हूँ, यो घर का मुखिया है, तो हम इसनै टिकड़े नहीं देण लाग रहे। मुखिया वाली भूमिका निभा कोनी रहे हो। मुखिया का काम होया करै घर में टिकाई तै रहण का, घर नै जोड़ण का, यो पाड़ण के काम करण लाग रहा है। यो खेत में पहुंचा है, यो एक आधा काम करवावै आड़ै, हम घरां जाके रोटी सेकां हैं। थमनै शर्म आवै या बात बोलदे होणी? यो बड़ा माणस थारा गेल लग के काम करवावैगा? जब माँ जिंदी होंदी ना, तो भी किमे कहंदे सुथरे लागो। भैंसां नै जोहड़ में गेर ल्यावै, नुहा ल्यावै, यो तो मर्द माणस का काम होगा। मेरी बात सुण ले, इन लंगारां नै अपणे आप पाणी प्या ल्याऊंगा, अर नहीं प्याया जागा ना सळियां नै बेच दूंगा। बाबू तै काम की कहण की जरूरत कोनी है, खाट पै बैठा जब पाणी का गिलास मांगेगा ना तो देणा पड़ेगा। क्यां खातर, इतना भी बुड्ढा कोनी हो रहा, ठीक सै नी, हाथ पैर चालै उसके भी। रोटी घाल दे करण के। फिर यो काम कौन करेगा? मैं दोपहर कोनी लागूं, पड़्या रहण दे मेरे पाऊं सारा। सारा नहीं। जा, घाल दे बूढ़े की रोटी, काम मैं करूंगी। अरे जाड़ भींच भींच कै ना आया कर, घाटे का तेरा बाप भी कोनी, ठीक सै? करड़ा काम है या भाई, न्यू कोनी बेरा पाटण रहा घाटा कौण सै अर कौण नहीं, शर्म नहीं आंदी माड़ी ही भी। ले भाई, आग तो जमा बढ़िया बण रही है। इब किमे होक्की पी कै रोटड़ियां हजम होवेंगी। तेरा तो भर लिया तन्नै, इस दूध कानी भी देख ले, जै यो दूध खराब हो गया ना, फेर देख लिए। ए भतेरी आग पड़ी है इसकै तळै, कित्ते कोनी खराब होंदा। तन्नै घणा बेरा है। हाँ, और तन्नै बेरा है, बूढ़ी होगी मैं हारे लगांदी लगांदी, सारा बेरा है मन्नै, भतेरी आँच पड़ी है उसकै तळै। इसे हारे लगावै अर नै तो अपणा घर बसावै अर आड़ै कोनी पड़ी रह रै। ए घर भी बसाया था, अर वा किसे नै कही थी, माड़ा टेम बेरा नी किस में आ जे बेटी। टेम माड़ा आंदा कोनी, ल्याया जावै है। बेटी, मन्नै तेरे गेल्यां माथा कोनी मारणा, इसमें मन्नै दो आग की अंगारी धरी है, अर घणी आग पड़ी उसकै तळै, कड़िए नी खराब होंदा वो। तेरे तै 20 बर कह राखी है, जै तेरै इस होक्की बिना नहीं सधदी है ना, तो चूल्हा में न्यारी आग बाळ लिया कर, उसमें पाड़ लाण की जरूरत नहीं है। ठीक सै बेबे, तन्नै इतणा ए दुख सै ना हारे में तै आग काढी का, तो मैं पाछै मेरी चूल्हा में बाळ के अर होकड़ी भर लिया करूंगी। सारा दिन इस होक्के कै ही पाछै ना लागी रह्या कर, किमे काम धंधा भी देख लिया कर। ए जाण का कोनी, होक्के कै पाछै लाग री, पेट में दर्द हो ज्या है, ज्यां तै पीऊं हूँ। सारी उम्र का खसमाना हो गया, देश मरै है, बेरा ना या कद मरेगी। आवै है के बाबू थोड़ी बहुत शर्म तन्नै, हैं? आड़ै बैठ के मन्नै कासण मांजणे, आड़ै तू लाग रहा गरोळ गरोळ करके नै कोड़े मारणे। ए, के करूं, तो बाहर कोनी जाया गया, बेरा कोनी खाली पेट के सेध गया। मैं मखा गरारे करके देख ले। मैं बताऊं के सेध गया? तेरा घाम सेध गया जो पां ठा कै नै तू खेत ती गया है, हैं? गरारे कर ले, कती ए लखण कोनी। अक बहू है घर नै, आड़ै बैठ के कासण भी मांजै है, आड़ै बैठ के लत्ते भी धोवै है। किमे बात कोनी बेटी, पाणी तो उरै खिंडावो ए सो, परै नै बैठ के मांज लिए। आवै माड़ी मोटी शर्म न्यू कहंदे आणी, ये धड़ी धड़ी की खंगार फेंक दी तन्नै, इन्नै साफ करांगे हम। गिलाणी नाम की कोई चीज कोनी होंदी के? ले हम फेंकां यो खंगार, अर तू कर लिए साफ फेर। ए बेटी, कलेश तो करे ना, क्यों राड़ करे सै? ले आइए, कासण तो मैं मांज दूंगा। तो कासण और ही के है, देखिए, आड़े बैठ के मोरी पे, our new लाग रहा है गरारे करण और पाणी के कोले मारणे, हैं? अरे जंगा बाहर बतेरी सै, बाथरूम रहा, उड़े चला जा मर्द माणस, आड़े बैठ के मन्ने कासण मांजणे, आड़े झूठ खंडाण लाग रहा है। अब बाबू, थोड़ा बहुत तू खुद तै भी देख लिया कर। यो दरवाजा थोड़ा छोटा है के? कै फुट का रहा, ओड़े बाहर मोरी रही, ओड़े कर लेंदा गरारे करने थे, उरे सारे काम, ये बर्तन मांजेंगे उरे, बता। बेटा, उल्टी पड़न नै हो रही थी, बाहर ताई कोन जाया गया, मैं मखा उरे कर ले निरोली में बैठ के आराम तै। शर्म तो बाबू तन्ने भी कोनी आंदी थोड़ी बहुत है। सारी हाण इस घर कोली में बड़्या रह है। नू भी देख लिया कर, बहुआं का घर सै, ये घूंघट काढ़ी उरा खड़ी रह, गर्मी का टेम हो सै। कोई बात कोनी बेटा, मेरी गलती हुई, आगे ध्यान रखूंगा। या अच्छी बात हुई बाबू तेरी, पहले तो बिघन कर देगा, फिर पट दे नू कह देगा, गलती होगी भाई मेरी तो। पर तन्ने के लागे है, यो गलती माने है? अरे यो मन्ने नीचा दिखाण का मारे कर रहा है। ठीक सै, तू आ गया ना, तेरे आगे भी तो भला बन के दिखावैगा। अक बहुआं तै देख बेटा, मैं गलती मानू, कासण मांजण की बात करूं, नीचा दिखाण आले काम करे यो। ए बेटी, मैं को किसे नीचा दिखाऊं? न्यू सोचूं सुथरी ढाल यो घर बस्या रहे, इसमें राड़ ना हो बस। रहण दे, नाश तू करवावैगा एक दिन, देख लिए। अरे बस करो इब, जा बाबू बैठ जा बाहर। माड़े लक्षण है इस बुड्ढे के। आज तड़के भी बेरा है, चंपा की शिकायत लेकर पहुंचा प्रदीप धोरे खेत में। अक मेरी ती बहू रोटी कोना देती घाल के नै, ये काम करे ना, देश बना के सुणा के गया प्रदीप भी उन्ने। फिर मैं बताऊं, बुढ़ापा में रोटी जदे ये बुड्ढा बुड्ढी नुए खोवै हैं, बैठा ना फिर वृद्धाश्रम में जाके। हाँ, तो हो जा खोट बालकां का। वे बुढ़ापा में इनके लक्षण कोन दिखदे, किस तरह के करण लाग जा ये। ठीक सै, जिसे करेंगे उसे भर लेंगे। तू कर ले तेरा काम। के कर ले, दो बाल्टी पाणी की मारनी पड़ेंगी, मन्ने तो बैठण नै भावै ना आड़े। अरे तो फिर पाणी मैं मारूं के इबे? मार लूंगी आपे, जा। बस यो ही काम रह गया आपने। घर आ जाओ तो बेड मिल जे सोण नै, अर बाहर चले जाओ तो हांडण नै जगह मिल जे है। आपने नुए कोन बेरा घर आली क्यूकर दिन काटण लाग रही है इस घर में। अरे, इब के हो गया? इस तेरी बुआ ने ना खून पी राखे हैं, इसे हालात पैदा कर राखे हैं, माणस कदे सिर फुड़वा ले। इस घर की कलेश के कारण है नी, मैं सारी हाण घर तै बाहर रहूं हूँ। आंदे ये बात आ रही तो। मेरी बात सुन ले स्याणा, जिसका या पल्ला लगाई थी ना, ओड़े छोड़्या। अर मैं पहला भी नाटू थी, अक आड़ै ना ल्यावै, ना ल्यावै, अर फेर भी तू धक्के तै ल्याया। आज लग तन्ने मेरी मानी। अरे कुकर छोड़्या हूँ, दारू पीवै है वो, मजबूरी में ल्याया था मैं तो बुआ नै उरे। इसी के मजबूरी थी, किसके घर में रोले कोनी माचदे, हैं? इसने नू कोन सोची, ना तेरा भाई जिंदा, ना तेरी भाभी जिंदी, अर फिर तू दूसरे के घर में भी रोले मचांदी हांडै है। अरे दूसरा कौन हो गया? भतीजा रहा मैं इसका, अर इसका भी घर सै हो। घर इसका कोनी, घर सै मेरा, अर मैं मेरे हिसाब तै चलाऊंगी, किस गेल्या बरतना, किसके गेल्या नहीं बरतना, किसका जाना, किसका नहीं आणा। ठीक सै ना? या सारी हाण मेरे पै ऑर्डर चलाए जावे, भी या सिखाओगी मन्ने अक कित जाना है, कित नहीं जाना। बात सुन ले स्याणा, इन्ने चुप चुपाला कह तो छोड़्या, अर नहीं फिर मैं अपने हिसाब तै हैंडल करूंगी इसने। मैं कित छोड़्या हूँ, अर ना बुआ ने किमे कह सकदा मैं। मैं लेके आ रहा हूँ इस घर में, अर ना मैं ये भेज सकदा बुआ ने। ठीक सै, ना कह सकदे ने, तो फिर मैं देखूंगी इसने आगे तक, किमे कहने दियो मेरे लग। अरे मन्ने भेज दी तो मेरी जान मरण में आ जाएगी। मेरा क्यों खून पी रखा है कि मैं गिलास पानी का ल्या दे, ल्याणा है तो। पानी तो ल्याऊं हूँ मैं, खून तो मैं पुआऊंगी भी इसने। घर में आंदे ये कलेश हुआ है। थारा तो करड़ा काम सै, एक काम का लायक जो ना साले कूड़े बैठे रहो। तो फिर काम कोनी करणा के, न्यू बता दे। मैं न्यू कहूँ था मोटरसाइकिल की चाबी कोन पांदी, कड़े गेर रखी है? जड़ै धरै नी, ओड़ै याद रख्या कर, ठीक सै? ओड़ै होगी, मैं के गेल ले रही सूं। मन्ने तो खुट्टी कै टांगी थी, वो बाबूजी तो नहीं ले गया था? जिक्रा तो कर रहा था मोटरसाइकिल ले जू मोटरसाइकिल, फिर मन्ने न्यू कोन बेरा, आप आला ले गया के तेरला ले गया? मन्ने बेरा पाट गया, मन्ने इसी काल उसकी टंकी फुल करवा दी तेल की, इब उसने फूकांगे पहला साली ने। आप आला तो चाबी लावे कोनी। फिर तन्ने के काम पड़ गया मोटरसाइकिल का? मैं कोथे जाऊं हूँ, ओड़ा हर रो बताई किसे ने, बढ़िया रसाई की है ट्रैक्टर वाली लिफ्ट वाली, वो ल्याऊंगा ओड़े तै। फिर तो ठीक सै, जांदा मन्ने भी ले चालिए, म्हारे घर नै चली जाऊंगी मैं। मेरा बाबू आज कल्ला है, कोई कोनी, और पानी का वार है किमे सहारा ही लागेगा। तो नाके काटेगी? नाके नहीं काटूंगी तो कम से कम न्यू बता दूंगी, और नाका खुल गया, कोई इसमें ज्यादा पानी हो गया, नहीं फिर घर का कर लूंगी। अच्छा, के बात है, कै दिन पूरा पाड़ेगी? पानी तो आई गेड़ा होगा, आई गेड़ा जागी तू? आई गेड़ा का कौन सा मतलब है? आड़ी बीड़ी में छोरी ना जाना चाहिए, वे कोनी आंदे थारे? आप आला खेत में तो कोन जांदी तू, ओड़ा का तन्ने इतना लोभ हो गया? फेर थारा घर में दो दो जने हो, एक ना काम हो जाए दूसरा जा सके। मेरा तो एक के भाई सै, वो ही बाहर जा रहे साहब। अच्छा, मतलब ऊंट की नाड़ लंबी सै तो साली काट दो, हैं? बकवास ना करे, इतनी बड़ी भी बात कोन कही। कित्ते जाने की जरूरत कोनी है, 500 रुपया मजदूर कर लेगा, पूरा दिन नाके काटेगा वो। अक्कल तो है कोनी तमने। क्या खातर? अरे तू भी तो जागी पे नोण, तेरे ती भी तो किमे 10-20 दिन दा होगा दोनी हो, अक न्यू टोर देगा। फिर मेरा अर दिहाड़िया का फर्क कोनी के, हैं? वो तो घंटा 2 घंटा खातर होगा, मैं पूरा दिन रहूंगी, रांधा फिर लिया ये, मेरा तो कोई भाड़ा लगा नहीं, कोई बात लगा। हाँ, मैं न्यू हांडी जाऊंगा, बोझ ने न्यून तर न्यून ठाए, मन्ने जुआरी तक कोन्या मिलनी, डट जा, कोन जाना। अच्छा, मैं बोझ लगण लग गई तने? उरे रह के अपना काम ना देख ले, ठीक से। आज जाएगी ना, अगला वार ना फेर उनती तो आज पड़ेगी, अकवाई आ जाएगी। या तो अच्छी लोगों की रिश्तेदारी हुई, चाबी टुआ दे, चाले। ठीक से, तने तो चाबी टुआ के देऊंगी, मेरी टाल हो जाओ बेशक। आगे ते नी, मन्ने कोई काम नहीं कह देगा, ना जाऊं थारे खेत में कदे भी। क्या कौन कहते काम करे? और के कहेगी तुम्हारे? एक तो नी बात बात पे हाथ ना ठाया कर, ठीक से नी? प्याई दूंगा कोनी गेटुआ मैं, अगले ले, हाँ। इन गोस्या में फूक दूंगा गेट के पतंगा। गर्मी की तो आग पड़े से, गरम करण की जरूरत ही कोन थी। तो इधर घाम में धरती में तो वो ही ना हो जा रही हो गरम। के है यो? आग ला दी ना बाबू ढूंढ के। ये बेटी, दूध ठंडा करूं था, यो गिलास छूट गया। एक कांच का गिलास, एक स्टील का गिलास, कौन सा फैशन कर रहा है तू यो? बड़े बड़े मग धरे थे, मैं मखा यो कांच का भी ओडे सै, स्टील का भी ओडे। तो पतीला में कर लेंदा, सीला करना था तो। ए बेटी, पतीला में तो गरम एन करया था, वो आग ज्यूं बळा था, मैं मखा गिलास में थोड़ा ठंडा होगा। हो गया फिर यो सीला? अर कड़े जागा बुढ़ापे में गड्ढो पी के ना तू, है क्यों शर्म बाज रही है तेरी? ए माँ, कड़े सेहत बनाऊं था ना, वो डॉक्टर नु बोल्या, या दवाई दूध गेली लेणी से तने। क्यों डॉक्टर ने भी बदनाम करन लाग रहा है बाबू? अर क्या की गोली दवाई लेंदा रो रहा है तू, हैं? दूध पिला दिया। हाँ। दूध की कमी पहले ही थी। तो फिर होई रहो कमी बेबे, इन्हें तो अपना जेत भरण का मतलब से, और भरया भी कोनी होते, खादा तो खिंडा दिया। बाबू, टिक जा तू, एक कांच की गिलास तेरे खातर कोन लिया रखे थे। न्यू सोचा कोई बटेऊ छटेऊ आवे नी, उसने घाल के देवांगे पानी, फिर तेरी जमा ए शर्म बाज रही है। एक दूध की घूंट ली थी, क्यों रामायण बना रखी से? ठीक बना रखी है रामायण, पूछ भी लिया करे घर ने, हैं? तू घसड़ दे ही बड़ जा रसोई मर के, मैं खा ले और पी ले काढ़ के ने, मैं घर आई ना थी, मर रही थी किते। ए, मन्ने न्यू सोची, क्यों बहुआं दुखी करी, दो घूंट दूध गरम करके ना दवाई ले लें चुपचाप। सुख तो हमने जब होगा, जब तू राम ने प्यारा होगा। इतने सुख कड़े हमारी किस्मत में। काम धाम करना तो किमे है कोनी, काम बधवा देगा। आइन दिन पाछे नी, किमे भी जरूरत पड़े और तो रुक्का मार दिए। इस तरह के माणस धरती पर तो न्यू ना जाया करें, पैड़ मेटनी पड़ेंगी इनकी, जब भलाई रांद कट जियो। हाँ, रांद के कटे थी? इबे देख मरोड़, ये गिलास में बचोड़ दूध ने भी छोड़ के ना टप्या से, जणू सद जाएगी ना खाए पिए बिना। तो इसमें किस तरह घूंट भर ले वो, हैं? सारा तो खिंडा दिया, इब दोबारा गरम करके दे दे, फिर तो ले लेगा गोली। फिर इन्हें जरूरी रसोई में धर रही तू इन कांच के गिलासा ने, यो तो बरताएगा, इन्हें लोगों कन धर देना, कोई आओगा जब काढ़ लिया करांगे। यो एक काम करूंगी इब तो। और धो के ना टेक इन्हें भीतर। ले चंचल, रही ली आई, दूध भी लो ले। लाइट तो दो दिन और कोनी आंदी बेटी, अर लासी बिना कोनी सरदा। फिर इसने ले तो आई, इब दूध भी लो ले जाके, अर किसके तै मांग के ले आई है या? ए बे, घण्या का हांड ली, सबका ये बिजली आली है रही। सारा गाम में हांड के, फिर मैं तो खेतां में गई, ओड़े ध्यान में आई, बीरमती के तै ले आई हूँ। ना तू उस तलाकण के तै ले आई, तन्ने और कोई कोनी पाया? छोड़ इसने, मैं तो उस तलाकण का हाथ का पानी ना पीऊं, और तू नु कह इसने लासी भी लो के ना पानी। ए, बगात क्या तो दी, टूट जाएगी। टूट जे रे तो टूट जे रे। ले बता, मांगी चीज तन्ने न्यू बगा के मार दी, तन्ने शर्म कोनी आई माड़ी सी भी? शर्म मन्ने क्यों आनी चाहिए? शर्म तो तन्ने आनी चाहिए। तन्ने सारा बेरा इस घर का, उस घर में आना जाना है कोनी, और फिर भी तू उनका तो सामान मांग के ले आई। हाँ बेटी, अपने खेत के पड़ोसी, गाम में रहा करदे जद घर के पड़ोसी, अर आण जाण ना अपने के माणस मर रहे हैं, माणस ने बेरा नी कित मिलना पड़ जे। जिकरा माणस का कोनी, यो सारा स्यापा तेरा सै, ठीक सै ना? हंडे जा धक्के खांदी सारा दिन। एक तो थी छाती फूकण ने, अरे एक और आ गया। चंपा, पद्दे ठा लूंगी ना। रहण दे, दिखण की मोटी है, उठे कोनी गा तेरे तै यो वजन। थोड़े हाथ छोटे पड़ गए ना, तो ठा के तो दिखा दो इतना। तू परली साइड लाग जा नी बेबे, दोनों जने सरका देंगे। ले, अपना कान खींच। पूरे धरना आया थे। ले, ले। रुक जाओ, डंडा पड़ा। अच्छा। बढ़िया, दो कप चाय बनाओ। के बात बाबू, दूध छोड़ के गए थे? अरे या कौन सा है? या कौन सै? इस घर की मालकिन सै या? हैं? घर की मालकिन नै तो मरे नै 10 साल हो गए। अरे, घर की मालकिन हम सां, सै कौन या? हाँ बेटी, ठीक कह सै, उसनै तो मरी 10 साल हो गए, फिर इस घर की मालकिन या ही सै। मतलब है? अब मैं भी किमे समझी कोन्या। ब्याह कर लिया मन्नै। हैं? ब्याह न्यू किस तरियां कर लिया? कोई माला नहीं, कोई घर में बताया नहीं, कोई डीजे नहीं, कोई तो बात ए बावली बूच, ए माला डीजे नै फूक दे नै, तू न्यू देख ले, कहन के लाग रहा यो, हैं? मन्नै इस बुड्ढे के रंग ढंग पहले ठीक कोन लागे थे, यो लाग्गै न्यू था गैर चल रहा है। अर तू सुन, आगी मुंह ठा कै इसकी गेल्यां, चल लिकड़ आड़े तै। ए, चुप हो जा, मैं भी इतनी लिहाज कर रही हूँ, यो कोनी बोलता। कदे नी सोचा, एक धर दिया ना, खून में जाके लागेगी, थारी बहुत होली। इब यो नी कहवेगा ना, इतने इस घर में मैं रहूंगी, यो कहवेगा तो जाऊंगी, नी इस घर की मालकिन मैं हूँ। बुढ़ा शर्म कोनी आई, हैं? बुढ़ापा में तो कसम करती फिरै है। तन्नै शर्म कोनी आई, हैं? क्या खातर है? क्या खातर? वो तो मन्नै सारा बेरा है, क्या खातर है? ले, तन्नै क्यां का बेरा पट गया इस बात आला? मन्नै थारा सारा बेरा है, तम कितना पाणी में हो, लेकिन ईब थारा लिहाज मैं बांधूंगी। अच्छा, तू मारेगी, वो भी म्हारे घर में आगे नै। हाँ। तेरा तो इसे मारूंगी चाचा आगे नै। मैं न्यू कहूँ, घणी हवा मारण की जरूरत कोनी है, तमने बुड्ढे पे बहुत जुल्म कर लिया है। लेकिन ईब नहीं। डट जाओ। मैं क्या डट जाऊं? देख ले, या कौन आ गई उरे घर में? तेरी माँ है नहीं। हाँ, तो कोई बात कोनी भाभी, मन्नै सारा बेरा। हाँ, या समझ गई, ठीक है, ठीक समझी तू। बाबू, बहुत बढ़िया डिसीजन है तेरा यो। गाम राम थूकैगा, क्यां का बढ़िया डिसीजन है? बुढ़ापे में शर्म बाज रही तेरे बाप की, ये बात कहना है? एडे बड़े छोरे हो रे, बहू आणी घर में, हाँ। इसकी क्या जरूरत थी लुगाई की? जरूरत नहीं थी, इब यो पाणी का गिलास ही पियो था ना, उसके ऊपर भी ताने सुणने मिले थे। ठीक सै, इब अगले की धणियाणी आगी, कोए ए तो बणाओ और कोए ए खाओ, जो जी करेगा ना वो बणाओगे और खाओगे। अगले की क्यों आगी? या तो म्हारी सासू और थारी माँ घणे रिश्ते लेके आगी। हाँ, तो फिर क्या बात होगी? एक तो मुश्किल तै राम नै प्यारी होई थी, बाट देखां थे इसकी ऊपर जाण की, या और आगी, हैं? तो हम तो शपथ गाम नै मार के सो जाओ। कल यो सवेरे उठेगा ना। कल यो मर गया तो या खसम बणा ल्याओगी कोई, यो तो न्यू चलता रहेगा फेर। फालतू नहीं। के बात है? सच्ची बात क्या? हाँ। लगा है? कदे नहीं सोचदी हो ना। तो मैं नहीं बताऊं, शर्म कर लो माड़ी सी भी। क्यां की शर्म कर लिया? तड़कै औलाद भी जाम देंगे। हाँ, बता, तीसरा हकदार आ गया तो कोई? अरे प्रदीप है, तेरे पे बंद होवे कोनी के मैं करूँ इन्हें। अच्छा, तू करेगी काबू, काल की मुस्सी। तेरे एक बारी में समझ में कोनी आई के? अक हाथां तळै के लिकड़ेगी। 2 मिनट होई कोनी इस घर में आई नै, सासू वाली धौंस दिखाण लगी। अपणे बस की बात ना है न्यू बर्दाश्त करना। पर पहले मुश्किल तै ऊपर गई थी, आपां तो बाहर जावांगे। जिसने रहना है तो रहो और जिसने जाना है तो जा सके है। ए, तू के खड़ी खड़ी देखै है? जा, मेरे खातर दूध में पत्ती गेर, और इस खातर भी। जा। तमने बहुत बुड्ढे नै दुख दे लिए, बहुत संदा लिया, बहुत भूखा रख लिया। इब टेम पे खाणा बण्या करेगा इस घर में। हाँ, बैठ जाओ तमे, मैं कहूँ ही ना। अरे, तन्ने तो जमा ही सुन्नी छोड़ राखी है, हैं? सुणने की बात। न्यू होया करे, लुगाई तो सबके घरां में, फिर इतनी सुणने की बात तो कोन्या, लेकिन फिर के करां, मानती तो कोन्या। इब घर में कोई बड्डी स्याणी होंदी ना तो दाब के राख ना। मानियो तो ना बोलिए, देख इन्ने मैं गज बरगी सीधी बना दूंगी। ना माँ, मैं कोनी बोलूं। हाँ। ये मान जाएंगी। मान जा, बड़े बड़े मान जा, थपेड़ां तळै तो इनका तो सौदा है के है। हद कर रखी थी। कोई नहीं, तू टेंशन ना ले, मैं आएगी, आराम की रोटी खाया करांगे। बढ़िया काम करवा के धरया था, बेरा नी के आग लाई दी इसकै। देख ले, इसका काम है, 2 दिन आई नै कोनी होए म्हारे ऊपर इस तरह ऑर्डर चलावे, कौन सुनेगा इसकी बात है? क्या तो किमे गलत कहवा है? तो गलत नै सही कौन कहवे? हम कोन मानते इसनै सासू सुसू। अरे, आपने सोच दियो वा माँ। पर तू ना मानना फिर है, कौन धक्का करे तेरे गैल? धक्का करे, बुड्ढे की तो जमा शर्म भाज रही है। आज इसने ल्याया, तड़कै दूसरी ने लिया होगा ब्याह के ना, हैं? हम तो इसे काम में रह जाएंगे, नई नई माँ देखांगे। तेरा है ना, इसे गाइड दूंगा मैं गेर के, क्यों दोपहर में दिमाग खराब करा है? हाँ, मेरे ऊपर है हाथ चाल सकै तेरे, तेरा माँ बाप ने कह ले कि मैं सौदी आ जाऊं मैं। के कहे हो तने? ए, क्यां तै छोरे के सिर पर चढ़ रही है? यो तो काम करण लाग रहा है, ऊपर भाषण देण लाग रही है। चुप कर रह जांदा। फालतू बकवास नहीं कर देगी, लोग लुगाई यहाँ मैटर सै। मैं धर दूंगी, चुप रह। मेरी मेरी सुन, बोलण नहीं की। ठेकेदारनी सै तू? हाँ, मैं ठेकेदारनी हूँ इस घर की, और मेरे हिसाब से चलोगे। फालतू एक सांस भी कोन लेने दूँ। बोलता कोनी इब, सांस बंद होगी के? तो फिर मैं के बोलूं इब? घर की बड्डी है माँ, ठीक कहण लग रही है। यो क्या बोलेगा? ला मैं बोलण लाग रही, मेरी बात सुण, ये मन्नै चावल सुथरे कर दिए, इनकी खीर बणा दे, मावस सै आज। ले, मावस की खीर कौन बनाण लग गया? हम तो नी सारा दूध अड्डा पर दिया करां, अर उन्हें रुपयां की कोई मिठाई रै या बिस्कुट तुड़वा ल्यां। यो रूल सै हमारे घर का, रूल ना बदलै। अच्छा, यो रूल सै, यो रूल तो हमने चला रख्या, जदे तो इस घर का नाश हो रहा, खड़्या खोसड़ा बाजै, ना डांगरां में बाधा, ना माणसां में बाधा, तो हमने चला लिया। थारी जीभ का स्वाद का रूल है, ये कोई रूल है? अच्छा। पित्तल की तो खीर बनाया करै हैं, वो क्या करै, वासना के भूखे हो हैं देवी देवते तो, फायदा अपणे घर में हो है, खाणी आपां नै हो है। ए बेवदी। तेरे हिसाब ते जे खीर बनेगी नी, तो शांति पड़ जाएगी इस घर में, लिकड़ जाएगी तू। क्यों नहीं? के रोला तू मन्नै काटण की? रोला के, सही ए कहवै था, मेरै तो आप ही जची है, बहू के है, वो ये घर में, हैं? चुपे कोनी होंदी। इस घर में तो खीर बणी मुद्दत होगी, शिकल ए भूल गए खीर की। कदे वा जिए करदी ना, उन्ने बनाई थी। तू चिंता ना करै, इब मैं आगी ना, मौस की भी खीर बण्या करेगी अर आठम की भी। इन्ने पे बनवाऊंगी, मैं देखूंगी ये क्यों कोनी बनावै। अच्छा, इब ये बाहर की आईडी घर में ऑर्डर चलावेगी, इसके बहाने के म्हारी कोई वैल्यू कोनी के, मैं तो पंचायत कट्ठी करूंगी। बेटी, तू घणी छोटी है, पंचायत शब्द तो बहुत बड्डा है, अर तू है ना दूध उबलण लाग रहा है, जा खीर बना ले, फालतू ना बोलै। क्या खातर? तू खीर बना ले, धोक मारण वार होवै है फिर, जा। तन्नै भी देख लूंगी, बड़ा सारा बनागी। तू क्या देख लेगी? अरे, कोई काम भी कोनी करदी, इतनी नकटी। ए, इनका भले की सोचा, हाँ। माँ नकटी हो रही है, कितना ही कह ले चाहे, किम्मे असर कोनी इनका। कोई बात नहीं बेटा, इननै तो मैं सुधारूंगी। और मैं तन्नै एक बात कहूँ हूँ, तू इतना पढ़्या लिख्या, इस खेती कै पाछै हांडै है, कोई प्राइवेट नौकरी टोह ले ना। या बात मैं तो इन्नै कदे ते समझांदा आऊँ सूं, मानना कोनी। मेरी तो मानना है तो मैं इसनै और पढ़ाऊँ और खेती कै थोड़ी लगाऊँ था। फिर न्यू बोल्या, ना बाबू, मैं आप संभाल लूंगा। के संभाल लेगा? के धरया इस खेती में? न्यू ज्ञान कर, इन बहुआं तो मैं भी खेत में ले जा करूंगी और गेला मैं जा करूंगी, घर का तो हम आप कर लेंगे। तू संभाल ले कोई प्राइवेट नौकरी। भाई मैं नौकरी कर तो लूं, मेरा जी कोनी करदा। इतना बड़ा लेवल पढ़ाई कर रखी है, लेकिन 10,000 रुपये देवै हैं और वो भी धक्के खा के ना। अरे, 10 थोड़े हैं, आज 10 देवेंगे, 5-4 महीना में और बधावेंगे, और बधावेंगे, एक दिन 40-50 हजार का आदमी बन जे है। और तू तो पढ़ रहा है, दिमाग है, आगे और जान पिछाण लिकड़ जा। अरे ठीक सै, पाणी पात कोई मजदूर ले जाके लगा लेंगे। और? पर काम ही करण नहीं सही। इनने तो तू जमा ए बिना पीसां का दिहाड़िया पै रहे, यो कर ले, वो कर ले, आप कर दिए कोनी, रासी फूल रही हैं दोनों के दोनों। ठीक सै माँ, चिंता ना करे। म्हारे गेल पढ़णिया है एक बंदा, हाँ। और वो बढ़िया कंपनी में लाग रहा है, उससे बात करूंगा बाबू फिर मैं। हाँ, कर ले बात बेटा। ठीक है, बात कर ले, अर ये ना नुकर करे ना, तो मन्ने बताइए, मैं बैठी हूँ, मैं भेजूंगी तन्ने बाहर। हे राम, पाट गया गोबरा। हाँ, सारे जन को हथौड़े मारे है। अरे, यो के सौदा है? प्रेस करनी थी इनका। फिर आपे हो जाएगी इनका प्रेस। दारू की लाइट भाज गई। लाइट का तो भी ओढ़ा ही लेऊँ मैं। मेरे तो सर पाटन लग रहा है, लाइट हो जब भी कोनी काम हो मेरे पे। मैंने कहूँ देख, मेरे पे तो इस घर में रहा कोन जा। ठीक सै, जो दादागिरी झाड़ै है ना या तेरी नई माँ, अपने बस की बात कोना। तो इब तू कित लिकड़ की जागी? तू नहीं, तू और मैं लिकड़ांगे किते, बाहर ही रह लेंगे। तेरे बाप ने कहा हमने न्यारा करेगा, अपना जो हक हुक सै ना अपना लेकन चाल अड़ते। और के? और तन्ने के लागे बाबू हक दे देगा? और ना देगा तो ये छाती पर धर के ले जाएगा? बेटे तो तम भी होगे, कल नई नई औलाद जामेंगे। मेरी बात सुन ले, घणा दिमाग ना लगावे, ढूंढ छोड़ के लिकड़ गए ना, इसका छोटना का नाम करवा दिया, फिर कड़ै जाके बड़ेगी। तू छोटे की बात कर रहा है, टाइम रहंदे यो हिस्सा करवा लो, इब तो दो हिस्सा में बटे जागी या, जे यो टाइम लिकड़ गया ना, न्यू नी बेरा लागेगा, हिस्से कै होंगे, तीन होंगे, चार होंगे। न्यू तो मामा का भी फोन आया था, न्यू कह था, यो तेरा बाबू ने गलत करया है भाई। और फिर एक बात बता, आपां कुछ कर भी नहीं सकते, सारा किमे नाम बाबू का सै, और घणी तीन पांच करी ना, मार के पाछा लात, और काढ देगा घर तै। न्यू तो सारी हिस्से की चालेगी फिर, थोड़े बहुत कानूनां का तो मन्ने भी बेरा है, दादा लाई जमीन सै, कोर्ट में खड़े हो गए ना, तो भाजा भाजा देगा हिस्से। अरे तो बेइज्जती किसकी सै, पागल है? अबे आजा। देखिए बुड्ढी के काम है। के? ओड़े चावल लेके चली गई घर में, बोली खीर बनानी सै, खीर बनाओ आज मावस सै। खीर तो जमा ए कोनी बना इस घर में। क्यों? तने कही क्या तो कोनी आ रही ना के सांस की दिक्कत सै, खीर खैर कोनी खावा वा। कही थी बेबे मन्ने, तने बेरा है के, के बोली, मावस के दिन घर में खीर बनेगी नी, देवी देवता राजी रहेंगे। उसका कहने का मतलब के है? मतलब म्हारे देवी देवता इतनी राजी कोनी होए हैं? उन्हें जाके बता दे, तेरे आण ते देवी देवता रूस गए, ना तो सबके मैं ठीक था। अरे यार, इब इन छोटी छोटी बातां लेके घर में लड़ाई करोगे। वा कह्या करे है, अक कुणबा खीर खावे अर देवी भला माने। तो इस देवी ने खाणी तो कोना खीर, क्यां तै बण जाण दूं? बेबे, वा तो नी हर बात में, हर चीज पै हक जताण लागी, मेरे बस की बात कोन्या। कोई ना बेबे, जता लेगी हक, हम तो रहवां कोना ढूंढ में, न्यारी होऊंगी। हाँ ए, तू मन्ने छोड़ के एकली ने न्यारी क्यूकर हो जाएगी? तो न्यारी क्यों रहवे तू? तन्ने क्यों छोड़ूंगी? चूड़ी चढ़ा अपना आदमी के, कह उन्ने, अक तू भी न्यारा हो। वो ना माने, वो तो बाबू अर माँ की साइड होवेगा। बता, मैं पिस जूंगी बीच में तो। फिर किसी लुगाई तू, मन्ने भी तो मना लिया मेरे ला। इब वो तू देख, के जतन अपनाओगी अर क्यूकर अपने ने मनाओगी, ठीक सै? अर जे ना माने ना बेबे, तो वे तेरे कर्म, पिसे जा इनके बीच में, अपने तो बस की बात सै कोन्या। ठीक सै, तो करूंगी बात, थोड़ा घणा सहारा लगा दिए तू। हाँ ठीक सै, कोई बात कोनी। के देखे है, जाके बात करे। मतलब बात भी मन्ने करनी है? और बेटा तो तू सै, हक तो तू लेगा, मैं क्यूकर बोलूंगी? मेरे तो पट दे जवाब दे देगा अगला, तू के मांगे मेरी जमीन पे? तो गेल्यां तो चाल। तू तो मांगण जू सै। तो सपोर्ट में तो रह यार, गेल्यां तो चाल कम तै कम। मेरे बिना थारा गुजारा होगा कि नहीं होगा? वा भी नू कहेगी सपोर्ट में खड़ी होई है, तू भी नू कह, क्या ना होगा, मर्द माणस बना फिरे है, फिर पहर ले यो सूट, ले ये मन्ने दे दे, मैं ही खड़ी हो जाऊंगी जाके ना। ले चूड़ी और दे दे फिर मुझे। चूड़ी है, दे दे, काम तो इसे कर रहा है, सर दुखे है मेरा, सरक ले। अरे यार, गेल्यां रहोगी तो मैं बोल सकूंगा, बड़ा है, मन नू तो हो जाएगा कि हाँ, तू गेल्यां बोलण में सै। चल, लिकड़। देख ले, शर्म कोनी आंदी माड़ी मोटी, किसे कागज ठा लिए, के कांड करके छोड़ोगे इब? उए बतेरे चर्चे चल रहे हैं बदगाम में थारे। अरे बेहुदा, तन्ने शर्म कोनी आंदी? बोल के नहीं आ सका था? क्यां तै? इसा के कांड रचो थे, अक मेरे बोलण तै उजागर हो गया। अरे ओ, जबान संभाल की बोल, माँ बाप ने कोई न्यू बोले करे सै के? कौन सी माँ और कौन सा बाप है? मेरी माँ ने मरे तो 11 साल हो लिए, और ताम ही जो एक खेड्डू खेलण लाग रहे हो ना, इसका कोई कोनी कहो हमने माँ बाप है। मेरी बहू ने पछाणना हो रही है, खामखा बुड्ढी बता। अरे, इब भी मुंह संभाल के बोले, मैं तो माँ हूँ, यो तेरा बाप सै। मैं कोनी मानदा। और मेरी बात सुन ले बाबू, मैं हूँगा न्यारा, और मेरे हिस्से की जो भी आवे है ना, जमीन जायदाद, मन्ने दे दे बस। अरे ओए, मेरे कानी मुंह करे, हाँ। इस कानी के बतलावे है? कोनी करूँ न्यारे, इस घर में रहोगे ना तो सीर में रहोगे, न्यारा चूल्हा धरण कोनी दूं। या अच्छी गुंडागर्दी होई भाई थारी। गुंडागर्दी क्या है? और? सीर में रहो, काम करो। मेरी माँ और ना, वा इबनै नू कह दे, हाँ, ठीक सै बेटा, हो जा न्यारा। और तू देखिए। हाँ, तेरी माँ और है, मैं माँ हूँ तेरी। या तेरी माँ ए सै, सुन गी नण के कही, इब चलदा बण। वाह बाबू, गिरगिट तै भी तावले रंग बदले तन्ने तो। तू इसके के ठहर दिखावा है? इसका उरे राशन कार्ड में नाम नहीं, फैमिली आईडी में नाम नहीं, आधार कार्ड उरे का नहीं। या कौन सी बात हुई बता? अरे, मेरा तो किम्मे कोनी, यो है ना, मैं इसका गेला हूँ, इसका सारा सौदा नाम है, म्हारा है सब किम्मे, थारा के है? यो घर है। हाँ। सुन गी के? ये डोके लागणे बाकी हैं। हाँ। घर में ढंग से रह ल्यो, घर थारा है तो, ठीक सै? जा। भाग ले। न्यारा का नाम भी ना ले दिए। देख क्यूकर आंगली दिखावे है। मैं न्यू कहूँ स्याणा, बढ़िया सा वकील तै बात कर ले, और ये कागज रिपोर्ट तैयार करवा राखी ना, के नाम काम बनन में है, तेरे पीसे अटके ओड़े मिल जाएंगे इब्बे। ठीक सै। हाँ, घणा टेम कोनी लागे। इब्बे जाके आऊँ मैं। तू जा वकील तै, और ले, लाइट आएगी, मैं भी चून पीस लूँ। आड़े लाग्या रहिए, घर ने वो पाणी आके जा लिया, वो मोटर कोन चाली मेरे पे। मेरी सासू की, तेरे पे मोटर कोन चलाई गई? कै दिन हो गए तन्ने इस घर में आए? अच्छा, जोन से कई दिना तै इस घर में रहूं, उन्हें पे मोटर चालेगी के? अर मन्ने एक बात बता, जद आड़ा मिस्त्री ए कोनी, तू आड़ा करण के लाग रहा है? ये ईंटां का समट लाग रही है और नुक्के नु चेपण लाग रहे हैं। लिपाई करेंगे ना, जद बेरा पटेगा। तो लिपाई करेंगे जद की जद देख लेंगे। तन्ने तो कह दी, बाद में देख लिए। ये बांगे टोडे लगा दिए ना, नीम इसी रह जाएगी, सारा घर पड़ जाएगा, कदे चिंता में रह रही हो। अच्छा, तू ए स्याणा रह गया, नू ढूंढ पड़न लग गया तो दुनिया बोली है, अक मिस्त्रियां ने ठेका दे दे है। तू बोल बाला घर कानी हो ले, या तावड़ा देख ले कितना पड़न लग रहा है, गर्मी सेध गी तो किमे लेने के देने पड़ जाएंगे। तू कोनी माने, चलो ले आगे ना, आऊं हूँ। तोला आ जा। किमे काम कर ल्यो, बीच में आके आंगली जरूर करनी है। मैंने सोचा था ये झाड़ दूंगा। देखिए, दो दो बहू है, एक ने भी सूर कोनी काम करण का। अड़ंग्या में ठोक राखी, बताइए, जेवड़े जाड़े तो घेर में टांग दे, रोटी धरण की अलमारी में तो खोसड़े ठोक राखे हैं बेहुदियां ने। सारा काट तो दूंगी, के करवाऊंगी। अड़ंगा खिंडावे सै यो? आ गया तू। आ गया। के रहा? ये के रहा, सही हो गया, बन गया अपना काम। बन गया? हाँ। चलो, काम तो पीसे तो सांझ ताईं आ जांगे खत्म। अच्छा। मैं न्यू सोचूं था, एफडी करवाई द्यां। एफडी? किसका नाम? और किसका करवाऊं था? तेरे नाम पर करवाऊंगा। ना, ना स्याणा, तू बावळा हो रहा है। मेरे नाम एफडी क्यों कराओगा? आपां नै के जरूरत सै रुपयां की? आधे तो दे दे छोर्यां नै, कोई काम टोह लेंगे, कोई काम लगा लेंगे, अर आधे करा दे बहुआं के नाम। हैं? इनके पीसे हैं, ये बरतेंगे, आपां नै के जरूरत सै पीस्यां की? तू तो हो रही सै बावळी, अणका खाता में पीसे पड़ दिए, अपणा दोनुआं लागैगी लात, अर कुत्ता बिल्लियां नै गाळ मिलेंगी। मानूं हूँ तेरे आळी बात भी, जै अपणे धक्के लाग भी जावेंगे ना, जै अपणे घर तै बाहर काढ भी देंगे, इब अपणे हाथ भी सलामत हैं, पैर भी, आपां करके खा ल्यांगे, हैं? इस पूंजी पर पूरा अधिकार इनका है। ना माँ, म्हारी गलती थी, भूल कै थप्पड़ लाग रहा था। हम इसी नौबत ना आण देवां अक तमने दर दर की ठोकर खाणी पड़ेंगी। समय किसा भी आ जे माणस में, घबराणा नहीं चाहिए। अर मैं घबराण आळी लुगाई नहीं सूं। ना माँ, इसा टाइम कोनी आण देवां हम। अर तेरा पग फेर तै इसा पड़ा था इस घर में, हमने बड़े छोटे की इज्जत करण का बेरा लाग गया, ना तो माँ राह भटक रहे थे। हाँ माँ, हम गलत रास्ते पे चाल रहे थे, अर तेरे आण तै हमने सही रास्ता दिख गया। कोई बात कोनी बेटी, पहले तो तू खड़ी हो। हाँ। अर मैं है ना, थारा अच्छे की खातर करया करदी, कह्या करदी, लेकिन थामने माड़ी लाग्या करदी, अर आज थारै वा भी समझ में आगी। हाँ माँ, सारी समझ में आ गई, बुरे हम थे। ना बेटी, माणस बुरा कोनी होंदा, उसनै ये हालात करा दे हैं। थामने मैं भूंडी लाग्या करदी, हैं? मैं इसा इसा टेम तै गुजरेड़ी हूँ, चाहे मैं मर जांदी, लेकिन मन्नै ना कदे हार कोनी सीखी। हाँ, अर वाए मैं थामने सिखा दी, हैं? बाबू, आप तै भी हाथ जोड़ के गलती मानां हां, बहुत बुरा व्यवहार करया आपकी गेल हमने। कोई बात कोनी बेटी, इब आगे सुथरे दिन आ जाएंगे। और, हैं? अरे बेटी। किसी पंचायत हो रही है? ना, कोई पंचायत कोनी। घर के बैठ के बतला कोनी सकते आपस में? बात तो कर सकें हैं, लेकिन ये दोनों जुकर खड़ी है ना धोरै, न्यू लगदा कोनी कि ये भी किमे बतलाण जोगी होंगी। ना देवर, म्हारे दोनों के समझ में आ गई अक हम गलत थे। आज के बाद तन्नै या पंचायत जुड़ी ना दिखै, जब दिखेंगे ना तो प्यार प्रेम की बात करते दिखेंगे। दिक्कत ए ना मानो बेटी, आज तो मैं थारी सासू, अर सासू कोनी, थारी धर्म की माँ। तो भाई, म्हारा परिवार एक हो गया है, अर भाई न्यू कहा करें हैं, मौत कद्दे भी किसे की भी आ सके है। जरूरी कोनी होंदा कि यो 70 साल का होगा ना जिब्बे मरेगा। भाई, मौत तो 15 साल की भी हो जा, 5 साल की भी हो जा, 40 साल का भी हो जा। जुकर म्हारी माँ थी, वा 11-12 साल पहला गुजर गई थी, तो दोनों बहुआं नै बाबू कति खराब माटी करके धर दी। ताने मार दी, "उरे क्यों बैठा है, तन्नै यू खाणा के जरूरी था, म्हामने जो बणा रख्या वो ही खा ले।" मतलब दूसरे के टुकड़ियां पर आधारित हो गया आदमी। अगर उसका जीवन साथी उसके साथ में है ना, तो 100 मरोड़ दिखाओ भाई। तो तमने या जो स्टोरी देखण नै मिली इस कहाणी में के कुछ लाग्या, वो कमेंट के द्वारा जरूर बता दियो। किस कलाकार नै कितना बढ़िया काम करया है, के घटिया करया है, वो कमेंट भी कर दिया करो, ताकि हम अपणी गलतियां नै सुधार सकां। चैनल नै सब्सक्राइब कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।